देख बे मोर नाम मतलब फालतू फालतू, नहीं त फांसी में ओरमा दूं सारा। मिलावट, अब तहीं बता गा। जे आदमी घर गैस हे, ओह लकड़ी का चोराही? नहीं चोराए हों मैं, सब्बो लकड़ी ओ चोराए सारा। अउ नाम होवत हे मोर, लकड़ी ल ओ नहीं, लकड़ी ल तैं चोराएस बेटा। अब मैं छका, पूरा गांव के देखे, साफ साफ बता दे, तब बच जबे। नाय, पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला। ये हंस रे हलकट हंस। अब का बताओं, हमन काली जुवार सब्बो संगी साथी मिलके पिकनिक म गे रहेन, अउ दारू, कुकरी, बोकरा सब दहेले हन। बिकट मजा आइस यार, माँ कसम। अरे, बिकट खाएन यार, माँ कसम काली। अउ मैं तो दू दू प्लेट ला अकेल्ला खा दे हूँ। अउ वो सारा मन खाए नहीं सकिच, त सब ला सारा मन कुकुर ला दे दिस। ना, या, मर गए रे। ओए सारा मोला काबर नहीं बुलाए रे पिकनिक मा? संगवारी हो, अब का बताओं, बहुत दुख झेलेन भाई, ये पद ला पाए बर। जब नानचुक रहेंव, त चड्डी पहिर के स्कूल जाओं, अउ भात नहीं रहे, त बोरे बासी खा के जावन। मोला आज भी याद हे यार, ओ दिन ह, जब दाई ह मोर बर रोटी बना रहिस हे, ओला खा के स्कूल जाही कहिके। तहले कहाँ ले एक ठो कुकुर आइच, अउ धर के भाग गे भाई बहिनी की। म्यूजिक। अरे यार, इतना खराब खराब निरमा देथच, अच्छा क्वालिटी के देखा यार, जेकर धोए ले कपड़ा नया हो जाए। ए, आलतू फालतू निरमा मत दे मोला। अरे सुन तो, आय, चमक गे रहे का? नींबू अउ चंदन के लकड़ी से बने टाइड नेचुरल, मात्र 10 रुपया। इतनी खुशी, इतनी खुशी मुझे।